जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, आज हवय नवरात्रि के दूसरा दिन, मतलब माँ ब्रह्मचारिणी के दूसरा दिन ए। माता के जेन हे दूसरा नाम हरे आज। अउ आज के जेन हे पूजा पाठ सुबह के हो गए हवय हमर मन के बहुत अच्छा से। अउ अभी समय जेन हवय, लगभग 5:30 होवत हवय, तो मोर घर के काम जेन हे कंप्लीट हो चुके हवय। अउ अभी संगवारी हो, मोर घरे में ना पहुना आ रिहिस हवय, तो देखा फिर ये दे सब चाय नाश्ता जेन दे हवय ना, वो सब रखा हे। तो पहुना मन ह जेन हे चल दी, तो मैं सोचे हूँ थोड़ा से आप मन ला जेन हवय, आप मन से बात कर लो ऐसे करके। तो चलो फिर अभी जेन हे मैं ह सुबह के टाइम में जेन हे ना प्रसाद नहीं बना रहे हूँ माता रानी के लिए, सिर्फ काजू अउ मिश्री जेन हे चढ़ा रहे हूँ। तो अभी जेन हे ना मैं ह ओखर बर प्रसाद बना हूँ खीर के। तो ये दे देखो, दूध जेन हे रख दिए हूँ, तो माता रानी बर जेन हे खीर बना हूँ मैं ह। तो थोड़ा थोड़ा कुछ ना कुछ जेन हे माता रानी ला 9 दिन तक भोग लगाना चाहिए, बहुत ही अच्छा होथे। तो सुबह के टाइम पूजा पाठ में जेन हे टाइम हो जाथे संगवारी हो, अउ काम भी रहिथे घर में, एखर वजह से जेन हे मैं ह नहीं बना पाए हूँ। अउ चाय जेन हे अभी भी ये दे रखा है बहुत सारा। तो चलो मैं ह खीर ला बना लेत हूँ। अउ आप मन ला एक बात अउ बताना चाहत हूँ संगवारी हो, बहुत ही खुशी के बात हरे हमर जीवन में पहली बार ये अइसन मौका आइस हवय। का मौका हे आप मन ला बतात हूँ। तो आज जेन हवय, 3 तारीख हरे, 3 अप्रैल, अउ 3 अप्रैल के जेन हवय हमर समाज बर, ठाकुर समाज बर बहुत गर्व के बात हे। काबर कि बतात हूँ आप मन ला, जेन मोर माता रानी हवय ना, हथनी कला के दुर्गा माता, मतलब वो हमर कुलदेवी हरे। तो बहुत सौभाग्यशाली हूँ मैं हा, जेन हा, ये माता रानी हा मोर कुलदेवी हरे। अउ बहुत भाग्यशाली हूँ कि मैं क्षत्रिय वंश में जेन हवय पैदा होए हूँ अउ यहाँ के आके बहू बने हूँ, तो मोला बहुत सौभाग्यशाली मानता हूँ अपन आप ला। तो बतात हूँ संगवारी हो, हमन पैदा भी नहीं हो रहे हैं तब हमर ये दुर्गा माता की स्थापना जेन हे हमर दादा ससुर जी ह करे रहिस हवय। अउ आज ओखर जेन हे स्वर्ण जयंती मनावत हवय। तो लगभग नवरात्रि शुरू होहे ना, 3 दिन से कार्यक्रम जेन हे होवत हे। तो आज जेन हे कलश यात्रा होइस हवय सुबह के टाइम में, फिर जितना भी अस्त्र शस्त्र रहिसे तेखर पूजा पाठ करे के बाद जेन भव्य रैली जेन हे निकाले गए हे। तो ये बीच में जेन हे ना शोभा यात्रा निकाले गए हे संगवारी हो बाइक में। तो पूरा ठाकुर समाज जेन हवय, कवर्धा, मुंगेली, बिलासपुर, तखतपुर, कोरबा, जहाँ जहाँ के भी हे ठाकुर समाज के मन ह पूरा हमर हथनी के दुर्गा मंदिर म उपस्थित होहे। उपस्थित होए के बाद जेन हे मन ह अस्त्र शस्त्र के प्रदर्शन करके जेन हे बाइक रैली म गे हे। तो मोर पतिदेव भी गे हे, मोर बेटा भी गे हे, बहुत ही अच्छा लगत हे। अउ हमेशा मैं अपन पतिदेव ला बोलथौं कि धर्म के रास्ता पे जेन इंसान चलथे ना, धर्म ओखर जेन हवय, ओखर रक्षा धर्म खुद करथे संगवारी हो। तो जो भी जाति धर्म के आप हव, अपन धर्म के रक्षा करे से हिचकिचाए मत करे करो संगवारी। तो ये देखा संगवारी हो, बढ़िया से चावल ला जेन हे मैं ह भिगा दे रहे हव, धो के दो तीन पानी साफ स्वच्छ जेन हवय पानी लेके आके ओमा भय धोए हव। तो थोड़ा से ही बनात हव, तो देखो ये दे फिर। अउ ये दे जेन हे दूध ह बढ़िया से उबल चुके हवय। तो चावल ला जेन हे मैं एमा डाल देथव, अच्छा गाढ़ा हो गए हवय दूध ह। तो एला मैं ह खो देथव, ओकर बाद फिर एला बढ़िया से पकाहूँ। तो ये देखा संगवारी हो, थोड़ा से चिरौंजी लिए हव मैं ह, अउ ये दे शक्कर। तो चिरौंजी अउ शक्कर ला जेन हे खीर म मैं ह डाल देथव। तो ये देखा संगवारी हो, डाल दे मैं ह शक्कर ला अउ एला डाल दे चिरौंजी ला, अउ बढ़िया से एला हमन ला पकन देना हवय। तो धीमी धीमी आंच कर दिए हव मैं ह, अउ एला पकात हव, अउ साथ में जेन अपन घर के जेन काम बुता हवय ना, ओला थोड़ा थोड़ा मैं ह कर लेथव। चलो फिर। त देखा संगवारी हो, बन गे हे हमर खीर ह बढ़िया से, एकदम मस्त बने हवय। तो माता रानी के भोग लगाए बर जेन हे मैं इतना कन बनाए हव, ये देखव आप मन ह। तो चलो फिर एला बढ़िया से ढक के रख देथव, ओखर बाद फिर मैं ह पूजा के तैयारी करिहव। तो खीर ह बन चुके हे संगवारी हो। अब टाइम हो चुके हवय शाम के, देखो 6:30 जेन हे बज गए हवय अउ शाम जेन हे होने वाला हवय। अतके टाइम जेन हे दिया बाती जलाना चाहिए अपन घर में, है ना, दोनों बेरा बुड़ती में, मतलब दोनों टाइम रहिथे, है ना, ज़्यादा रात भी नहीं रहे अउ ज़्यादा शाम भी नहीं रहे, है ना, मतलब दोनों टाइम में आरती जेन हे करना चाहिए। तो चलो फिर मैं कर लेथव आरती ला। चलो संगवारी हो, ये दे देखव, माता रानी के जेन हवय ना, अउ भगवान मन के ये दे चढ़ाए रहे हंव फूल मन हा, तो ये सब ला जेन हे ना निकाल लेथन शाम के समय जेन हवय। हमला फूल मन ला सुबह के चढ़े रहिथे, ओला निकाल लेना चाही अउ बढ़िया से जेन भी प्रसाद हे ओला निकाल लेना चाही। फिर नया प्रसाद जेन हे जो बना रहिथन वो भगवान ला अर्पण करना चाही। तो सब फूल ला जेन हे मैं निकाल लेथंव ऐसे ही, ओखर बाद फिर दिया बाती ला जेन हे करिहंव। तो देख सकथव संगवारी हो, मोर माता रानी के दर्शन आप मन भी कर लव। अउ बहुत ही मनोकामना देने वाली मोर माता रानी, हमर कुलदेवी माता हरे। तो पूरा फूल ला जेन हे मैं निकाल दिए हंव। ये हे मोर कान्हा जी, ये दे देखव आप मन ह, ये भोलेनाथ, हे मोर नागराज जी, सरस्वती माता के रोज जेन हे पूजा पाठ सामने में रख के करथंव, गौरी गणेश हे। अउ ये जेन हे ना, माता रानी के जेन हवय, मैं ह चालीसा पढ़थंव, आरती पढ़थंव, वो हे। ये प्रसाद चढ़ा रहे हंव सुबह के टाइम सब झन ला। तो चलो फिर अभी जेन हे मैं दिया बाती जलाथंव। ये दे घी हे, तो घी के दीपक जेन हे जलाथंव, मोर घर के घी हे, शुद्ध घी गाय के। तो दीपक मन म जेन हे जला देथंव, ये भोलेनाथ के मंदिर म रखथंव, एक ठोक दिन दुआरी में, एक ठोक माता रानी के तीर में। तो चलो फिर मैं ह दीपक लगा लेथंव, दिया बाती कर लेथंव, फिर आप मन से मिलत हंव संगवारी हो। तो देखो कितना सुंदर दिखत हे ना मोर माता रानी ह। तो मंदिर में जाहो ना संगवारी हो, तो आप ला माता रानी के पूरा दर्शन हो जही। आप मन ह अगर नइ गे होहव तो एक बार जरूर जाहो, अउ अगर आप मन ह नइ देखे हो ना तो गूगल में भी सर्च करके हमर माता रानी के दर्शन कर सकथव, वहाँ के बारे में जानकारी ले सकथव। तो चलो फिर दिया बाती कर लो। तो देख सकथव संगवारी हो, दिया बाती जेन हे मैं ह जला दी हूँ माता रानी ला के तीर म भी, अउ भोलेनाथ के, अउ गली म, दुआरी म हमेशा जेन हे एक दिया जलाना चाहिए। तो देखा ये दे प्रसाद भी रख दिए हंव, खीर के प्रसाद। अब ये प्रसाद जेन हवय ना, सुबह के टाइम हमन ह चढ़ा रहे हन, तो जल अउ प्रसाद जेन हे निकाल लेथंव मैं एला। हमर घर के मन शाम के समय ना सब मिल के एला खाथन, मतलब प्रसाद ला खाना चाहिए, है ना। तो चलो फिर मैं ह ले जाथंव। दिया बाती हो गए, बहुत अच्छा लगत हे। माँ ब्रह्मचारिणी के जेन हे आज के पूजा पाठ होइस संगवारी हो, तो माँ ब्रह्मचारिणी के लिए आप मन मंत्र बोल सकथव, ओम ब्रह्मचारिणी देवी नमः, पांच बार बोल सकथव आप मन ह, या तो एके बार बोल सकथव। तो चलो फिर मैं ह अब खाना बनाए के तैयारी करहूँ। हमेशा जेन हे मैं ह दिया बाती जलाए के बाद फिर खाना बनाए के तैयारी करथंव मैं ह। तो चलो फिर खाना बना लेथंव, फिर आप मन से मिलहूँ। तो ये देखो संगवारी हो, गैस में मैं रख दे हूँ एक तरफ दाल ला चढ़ा दिए हूँ, अउ आलू ला जेन हे हल्का से उबाले हूँ, ज़्यादा नहीं उबाले हूँ मैं ह। आलू के सब्जी जेन हे बनाहूँ मैं ह, ए तरफ जेन हे चावल चढ़ा दिए हूँ। तो चलो फिर सब्जी ला जेन हे मैं बना लेता हूँ। दाल चावल तो बन गई है, तो तेल डाल दिए हूँ। तेल गरम होइसे तो थोड़ा से सरसों के दाना डाले हूँ, ओकर बाद फिर मैं आलू ला डाले हूँ। देख सकते हो आप मन ह, आलू ज़्यादा मैं उबाले नहीं हूँ संगवारी हो, बस हल्का से ही उबाले हवं। तो एला जेन हे फ्राई कर लेथन हमन ह बढ़िया से। फ्राई करे के बाद मैं फिर आप मन ला दिखात हूँ, ये देखो। तो एमा दो ठो कटे हुए टमाटर ला मैं डाल दी हूँ, ज़्यादा टमाटर भी नहीं डालना हे हमला। फिर एमा जेन हे हल्दी पाउडर डाल देथन, ओकर बाद लाल मिर्च पाउडर डाल देथन, स्वाद के अनुसार नमक डाल देथन संगवारी हो। फिर एमा जेन हे ना धनिया के पाउडर डाल देथन अउ गरम मसाला, बस इतना ही मैं डालत हूँ। ओकर बाद देख सकथो आप मन ह कितना अच्छा से जेन हे सूखे सब्जी आलू के बन के तैयार होही। ओकर बाद कटे हुए हरा धनिया ला जेन हे मैं डाल देथों। ये देखो, थोड़ा से पानी डाल के एला मोला अउ भूंजना हे बढ़िया से। तो ये हे इमली। तो इमली ला जेन हे मैं आधा घंटा पहले भिगा के रख दे रही हूँ संगवारी हो। तो देखो, ग्रेवी वाली आलू की सब्जी बहुत अच्छा से बने हवय। ओकर बाद इमली म जेन हे ना पानी, तो थोड़ा से पानी मैं निकाल लेथंव। ओकर बाद फिर एला बढ़िया से चटनी बनाहूँ। चटनी बहुत ही अच्छा लगथे। अभी जेन हे इमली मिलथे संगवारी हो, तो देखो, एमा मैं ह नमक डाल दिए हूँ अउ एमा लाल मिर्च पाउडर। तो इमली के चटनी जेन बनथे ना, तो बहुत ही स्वादिष्ट लगथे। गर्मा गर्म दाल अगर आप बनात हो ना, तो इमली की चटनी भी खा सकते हो, बहुत ही अच्छा लगथे। तो चलो फिर, चावल बन के तैयार हे, दाल बन गए हे, सब्जी बन गए हे। तो चलो, सबला मैं खाना दे लेथंव, ओकर बाद फिर आप मन से काम करे के बाद मिलिहंव। तो संगवारी हो, अभी बज गए हवय रात के 9:30, अउ हमन ला जाए नइ मिलिस हे, काबर कि ओमन ह रैली ले थक के आए हवय, एकर वजह से जेन हवय बोले हंव तो बोलिस हे कि थक गए हवन रैली से आए हन, तो इसे करके फिर ज़्यादा जिद करना भी बेकार हे, काम धाम करने वाला है ना उमन ह। तो चलो फिर कभी न कभी जेन हवय हमन ला देखे ला तो जरूर मिलही, है ना। अभी नइ मिलिस तो मन तो दुखी लगत हे, लेकिन का करबे, है ना, जिद करना अच्छा बात नो है। तो चलो संगवारी हो, खाना वाना तो सबके हो गए हवय, हमरो मन के, अउ फिर मिलबो आने वाला वीडियो मा। वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। तो अच्छा से वीडियो के साथ फिर मिलबो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।